संगवारी हो, देख सकत हव, मुस्कान बजरंग बली के भक्त बनत हे। महसूस होत हे। तुमन ला बताबो, तुमन लाइफ में जुड़े रहो। यो मोर फेस ला आप मन इग्नोर करिहा। संगवारी हो, राम राम। तो आप मन कैसे हवा? आप मन अच्छा ही होइहा। तो आज आए हन हमन रतनपुर माया मंदिर। तो जात हन, मजा करबो, तुमन ला बताबो, तुमन लाइफ में जुड़े रहो। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। 100 वीडियो में बने रहो। देख सकत हा आप मन, रतनपुर के हमन अंदर पहुंच गए हवन। त अब जात हवन हमन मंदिर। फेस ला आप मन इग्नोर करिहा, काबर कि ओ दिन के एक्सीडेंट हो गे रिहिस हवय। त देख सकत हा आप मन, कैसे लगे हे मोला। और संगवारी हो, त हमन ना मंदिर अंदर जाए से पहले पानी ले हन, ठंडा पानी पीबो, थोड़ा ताकत आही करके। अच्छा। ये सीढ़िया चढ़े वाला ही ना, तो आगे के ब्लॉग में। संगवारी हो, देख सकत हव, मुस्कान बजरंग बली के भक्त बनत हे। संगवारी हो, एदे हमन ह मंदिर के अंदर पहुंच गए हवन। अब जाथन, दर्शन करबो। कहना क्या चाह रहे हैं भाई आप? ये फंस गया सीएम। रस्सी जल गई, पर बल नहीं गया। नहीं। अब पूछत घलक नहीं हो, गपर गपर बोजत हे। रानी, तुमको कैसा लग रहा है? क्या क्या विश मांगे तुम? मोला यहाँ बहुत अच्छा लागत हे, गर्व महसूस होत हे। My God! Wow! Oh my God! आप मन ला कैसे लागत हे मंदिर में? जय जोहार, जय। मोला बहुत मस्त लागत हे मंदिर में, बहुत अच्छा मंदिर है, जान दो ना, बहुत अच्छा मंदिर है। और आप मन भी आहा मंदिर में। अच्छा। और का बोले? आई जरूर। सब मन आहा मंदिर, माया देवी रतनपुर, ठीक है। हमन मंदिर ला घूम डालेन, अब जात हवन कुछ खाए पिए, बहुत ज्यादा भूख लागत हवय। जम्मो टूरा मन के दिल मारत हो, कोरबा के मैं दीवानी। संगवारी, हमन होटल पहुंच गे हन, त मुस्कान ला बहुत ज्यादा भूख लागत हे, ओकर वजह से हवय। ये देखो, कुछ बोलना चाहत हे शेखर। जय जोहार, जय संगवारी हो, जैसे कि हमन माता रानी के और तुम मन आहा हमर साथ में, मोला मैसेज करा। आईडी बता दे ना, आईडी बता दे। शेखर 1999 मोर आईडी है। लाइक, कमेंट, सब्सक्राइब। अरे मुस्कान कुछ भी बोल। ना, मैं काला दिखत है। मरत हवा कब लानी तक। ना, काला दिखत है। मतलब खात हन बरा, डोसा, मांडा, तो आधा हो गए। गपर गपर बोलत हे वो। गपर गपर मत बोला जी, फील हो। मुस्कान ला बहुत कैसे भूख लागत हे, गबर गबर खा लो। अच्छा लगा ना गरम गरम? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा संगवारी, पहली बार। गपर गपर। मटर मना किया था यार। और सब ला, अब मैं फिर से आया हूँ ब्लॉग वीडियो बनाए, मतलब बताबर कि मन का का करत, कैसे करत हे। मुस्कान है। मेरा बरा बोलते हैं। एला छत्तीसगढ़ी में बरा बोलथे अउ ओला दादा बोलथे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये हरे मुस्कान के बरा। ए मुस्कान के बरा हे, ये कामा से बने बताओ, मुस्कान के। ए सरसीवा वाली टूरी मजा लूटाथे, ए सारंगढ़ वाली टूरी मजा लूटाथे, ए गिधौरी वाली टूरी मजा लूटाथे, ए भटगांव वाली टूरी मजा लूटाथे।